कहाँ चल देथे ये टूरा? अरे, एकर गोड़ ह तो घर में माड़बे नइ करय। सुन तो बेटी, मैं शादी घर कोती जात हंव, घर ला देखबे तो। हाँ दाई। अउ वो दरवाजा ल लगा देबे बेटी, कुकुर उकुर आथे, सब्जी उब्जी माढ़े हे। हाँ। ए दीदी ला ना चेताइत रेहेंव रे, कपड़ा ल जल्दी कास देबे कहिके, अब एकर दाग ह निकलही कि नहीं निकलही, भगवान जाने। अरे दीदी कहाँ हे भांची? ओ शादी वाला घर में गे हे ममा। अरे ले भांची, टी शर्ट ला धो दे तो, दाग ला निकालबे तो। तोर हाथ नहीं ममा। ले न भांची, 2 मिनट लगही, धो दे ना। पैसा देबे तब धोहूँ ममा। ले ठीक हे, ले धो। हाँ। अच्छा से धोबे भांची, ठीक हे? हाँ। वो दाग ह निकलना चाहिए भांची, ठीक हे ना? अच्छा से धो। हाँ। हाँ, अच्छा से धो, चल। अरे उही मेर रगड़त रे, मने ताकत लगा के रगड़ ना भांची, जोर से रगड़। दादा। तो थोड़ा कम ताकत लगा दे भांची, थोड़ा ज्यादा ताकत लगा के अउ निचिड़ देतेस भांची। जैसे बोले वैसे करथे। रुक ना, तोर बर आवत हूँ।